जुगाड़ हो रहा। के करा है? माँ, इसकी सफाई सी करूँ थी, बेच देंगे यो कबाड़ा यो तो। यू तो बिक रहा है, धंधा कर ले, सारा पड़्या सा। माँ, घर का काम कर तो आई, बस खेत में जाणा बाकी है। मैं सोची घेर का निपटा के फिर खेत में चल जांगी। तेरे बस की कोनी काम करणा, सारा काम पड़्या है, our new कोनी घाली थी आड़ै, तू इसकै चिपक कै बैठ जिए। माँ, किसी बात करण लाग रही है? सारा तो मैं घर का काम कर आई, सारा घेर का काम कर दिया, बस इब घर नै आके थारे ती चा बणा के दे के फिर मैं खेत कानी जाऊं थी। के इतना डांगरा कर दिया, देखिए ठाण में कितना गोबर पड़्या है, अर तेरी पकड़ कै मुंडी इस गोबर में घुसा दूंगी। माँ, गोबर तो ये बार बार में कर देवे हैं, मैं के इनकै धोरै बैठी रहूं? एक बार तो कर ए दिया था। हाँ, बार बार में कर दे है, सुथरा सामर का क्यां नै यू बिघन माचा है ठाण में, देखिए, जी हो रहे हैं। ना माँ, मैं तो रोज धोऊं टीप गेल्या। अर कीड़े काड़े तो सामण का महीना लाग रहा था, हमनै बेरा ए है, न्यूए आंदे जांदे रहवे हैं। हाँ, जद टीप गेल्या धोवै है, नाली गेल्या धोया कर ठाण नै। माँ, कोई बात कोनी, इब धो दूंगी मैं, पहले घेर का करके दोबारा तै, फिर ए जांगी खेत में। अर ओड़ै थारा बेटा भी तो बाट देखण लाग रहा है ना, ज्यादा जल्दी करूँ थी मैं तो। अर देखिए, या तूड़ी बह रखी किमें। तो और किस तरह बेऊं माँ, रोज मैं इन्हें बेऊं। पाणी आता हो, पाणी नीचे पड़ा, तूड़ी ऊपर पड़ी है। ढंग का काम कर ले, नहीं तेरी पकड़ कै मुंडी घुमा दूंगी। मेरा नहीं किमें सिखा कै घाली, घरक्यां नै कोनी। म्हारे घरक्यां तो घणी सिखा के भेज राखी हूँ माँ, जद हाँ, जब तो बस बस काम करा है नी। नहीं, छोटणी नै कोन कहंदे थाम, वा न्यूए नै बैठी रहवै सिंगरी डोरी, वा क्यां ए काम कै हाथ कोन लगांदी। सारे काम करा है वा, वा नई नई आई है, अर तेरी उम्र हो जाएगी नी, आपे लाग जाएगी करणै। मैं तो नई नई आई जद भी माँ न्यूए काम करया करदी। हम करे करदी, बड़े लेक्चर ना देवै, काम कर ले आगे देख के, फिर खेत में भी जाणा है। ठीक सै माँ। देख आड़ै चिपकी रहवै, तो ये जी करा। ठीक है माँ, करूँ मैं। गुंजन। के है? के बात है? 10 बज रहे हैं, लोग खेतां में तै दिए उल्टे, अर तै सुत्ती कोनी उठी भी। तो 10 ए तो बजे हैं, मन्नै के लामणी करण जाणा है, खेतां में तै आ लिए, उल्टी बकवास करे जा रहा है। भाभी भी है, देख किस तरह काम कर दिया ना, किमे काम में हाथ बटाया कर। मेरी उस तै होड़ करवाओगे? होड़ कोन करवांदा मैं, किमे काम करेगी ना तो देही भी ठीक रहेगी, ना देख कितनी खा खा के मोटी होगी तू। मेरे तै बात समझ ना आती, मैं कितना के खाऊं सूं, अर काम करण खातर वा भतेरी, मेरे तै क्यूं टोक्या करे तू? क्यां तै नी टोकूं, तू के इस घर में बहू कोनी, अक वा एकली है, बराबर का खावै है अर बराबर का करया कर। मेरे बस की तो बात सै कोन्या, मैं तो अपणे घरां ए लेट उठ्या करती, अर आज पाछै ठा दी, दोबारा ठा ना दी मन्नै, काची नींद खराब कर दी, ये पूरा दिन परेशान रहूंगी। अरे एक बात और सुन ली, थारे घर आले तौर तरीके कोन चालण आड़ै। वो मायका था, अर या ससुराड़ सै, ससुराड़ में काम करणा पड़्या करे। क्यों? अर क्यों के होती? घर बसाणा है न्यू। तो घर बसा रख्या, एक नौकरानी लगवा दे। इब मैं थोड़ी ना काम करती आच्छी लागूंगी, ना तो मन्नै सब्जी बनाणी आती, ना मन्नै रोटी बनाणी आती। जब माँ कै दिक्कत कोनी, तेरे के दिक्कत हो रही है, मेरे तो न्यू समझ ना आती। अरे न्यू भी देख्या कर, एकली है वा, घर में कितना काम सै। तो तेरा तो बड़ी मेरा है। के बात है? तेरा किमे घटै कोनी, किमे कर लेगी तू? मैं तो ना करती, मेरा तो घट जाएगा। मैं तो खाट पे ना उठूं और खाट पे बैठ कर रोटी खाऊंगी। और वो डॉक्टर भी कह था, बोला थायराइड और बढ़ेगा भाई, काम नहीं करेगी तो। हाँ, तो उस खातर मैं एक्सरसाइज करूँ, मेरी चिंता मत ना करे। हाँ, बड़ा अपनी नौकरी पे ध्यान दे। सुबह लिकड़्या कर, शाम नै बड़्या कर। दूसरे लुगाई के कमरे में झांकते हांडै। तो बोलण ए कोन दे किसे नै यार। तो बोलण का काम कर रहा है तू? वो स्टेडियम है ना, तेरी खातर बनवा रख्या बनिए नै। हाँ, मेरी खातर बनवा रख्या। मैं अपणा नाम करवाऊंगी उसनै। तै कोन्या पड़न दी नीचे, कर लिया कर किमे। कर लूंगी, तू अपणी देख। चाह तो बणा दे घूंट, खड़ी हो ले। मेरी भी गेल्यां बणा ले अर अपणी भी। पी ली भाई। बेकार आदमी। हे राम। सुणो के? हाँ। रोटी ले आई मैं, अर रोटी खा लो। के रोटी खा ले? के बात होगी? भगवान भी कति गेली पड़ लिया। देखिए, सारी फसल सूख गई, बाजरा सूख गया, ज्वार सूख गई। भगवान भगवान कोनी सहणा, अपणे तो घर आले भी गेले पड़ रहे हैं। के हो गया? के कोनी होया, थमनै के बेरा कोनी। माँ जमा ए कोन जीण देंदी मन्नै तो। इसा मन्नै के खोट कर राख्या स्याणा, सारा तो मैं घर का काम करण लाग रही, आगे आगे माँ कै हांडण लाग रही, और इसतै ज्यादा के करूं मैं, कित जाऊं? तेरा खोट कोनी, किस्मत का खोट सै। अर माँ नै मैं कह द्यूँ, लेकिन के करूँ, बाप मरया पाछै न्यू कहूँगा तो माँ न्यू सोचैगी मैं एकली हूँ जिब कह सै, अर फेर ये गाम आले के कहेंगे? बस इस कारण मैं कोनी बोलदी। बाकी मैं माँ नै बात बात में कहूँगा। आपके कहंदे कोनी, माँ मान जा आपकी। मानै तो कोनी, फिर भी समझाने का फर्क सै। कोई बात कोनी, देख लियो कोशिश करके जै मानै तो। आज के हो गया था? वो है काम खातर है। तो किमे कसूर भी होया होगा, यो कसूर होया तेरा जिब कही भाई, किमे बात तो सही है। कसूर तो किमे हुंदा ही कोनी, घर का काम करके, मैं तो घेर का काम करण गई थी, सारा काम कर दिया था डांगरां का। फिर मैं सोच लिया माँ नै चाह बना के दे आऊंगी, फिर खेत कान्नी आ जाऊंगी, थारी रोटी बांध के ले आऊंगी। उस बात पे आगी घेर में, बोल्या तन्नै ठाण सुथरा कोनी साम रह्या, सानी कोनी गेरणी आंदी, यो कोनी करणा आंदा, वो कोनी करणा आंदा। बस इस बात पर रोला मचा लिया, दो चार मार दिए, बस यो ही रह रह्या मेरे तो कर्मां में लिखणा, झेलणा। हाँ, बुढ़ापा में सुभाव चिड़चिड़ा हो ही जाया करे। बाकी मैं कहूँगा, के लाई रोटियां में? चटणी बना राखी थी आज तो, माँ न्यू बोली शाम नै बना लिए सब्जी, वे आंदे होंगे ना। तो न्यू बेरा तन्नै एकली चटणी गेली अच्छी लागेगी, कम तै कम बूंदी गेर ल्यावै लासी में। नाटगी माँ, न्यू बोली चटणी गेल्या ले जा, संदीप आवै जद बना लिए रायता भी बूंदी का और आलू मटर की सब्जी। ये मेरा के खोट सै इसमें, जिसा था उसा ले आई मैं तो बना के नै। ठीक सै, न्यू भी भगवान नै टोटा दिखा रख्या, यू करां भी के। चाल ले, कड़ै रोटी। कोई बात कोनी, कदे टोटा कदे नफा, अपन तो कर्म करणा है बस, काम करते रहो, भगवान भी कदे न कदे तो सुणेगा। अच्छा जी। आ जाओ, लासी ल्या राखी मन्नै। जल्दी नहीं चली आना, ओड़ै खा लेंगे। ठीक सै, तो आप चलो, मैं ले आऊँ। हाँ, लिया। गुंजन। हाँ माँ। ठीक है बेटी। कुछ ना माँ, कॉफी बनाऊँ थी। हाँ, ये कॉफी के हो? Cold coffee. ए बेबे, मन्नै तो बेरा कोनी के हुआ है। अरे तू मेरे खातर एक चाय घूंट बना दे, साब तो सर मा दर्द हो रहा है, पूछे ना। माँ, चाय तो मन्नै बनाणी कोनी आती। हाँ, पर या कोल्ड कॉफी बना सकूँ मैं आपकी, कह तो, अगर आप कहो तो। ना बेबे, मन्नै कोनी बेरा के हुआ है, मन्नै कदे देखी नी बाली। तो फिर माँ, मन्नै तो चाय बनाणी कोनी आती। बेबे, मैं बना लूंगी। मंजू कित गई? ए, कित गई? खेत में गई सै। खेत में गई? माँ, उसनै बेरा कोनी था के किस टाइम आप चाय पिया करो? काम तो बस ती हांडै है। आप किमे कहोगे जब तो काम चालेगा। ये डांट फटकार तो है ही कोन्या, सर पर तो बैठेगी। बेबे, कितनी कह लूं, समझ में तो आंदी नहीं उसकै। अरे भी रोज इसकै गई खेत में। फिर या कमी तो माँ आपकी है। घणा लाड प्यार ना हमेशा इंसान नै बिगाड़े बिगाड़े है। ना तो जेठ तै कहो, वो घोड़ी की लगाम कस्सै। ए बेबे, के जेठ तै कहूं, जेठ भी नहीं मिल्या मन्नै तो आज सवेरे का। अरे तो भतेरी खींची है, आज भी अकल नहीं ठिकाणा, ये तड़कै देख लूंगी मैं उसकी। माँ, कहण कहण तै पूरा कोनी पाटै, इसकै दो चार धर, अर ना तो फिर उस तै कह, सीधी होकर नहीं चालै तो नाम बदल दिए मेरा। ए, धरया तै कोसी मान जेगी, समझाए तो मान्या करै है, मान जेगी तो। माँ, कुत्ते की पूंछ सीधी कोन्या होती, अर वा सीधी करी जा। अब तो मुंडी पकड़े घुमोड़ी थी आज बनावा। फिर बढ़िया करया। हाँ। तो ढीठ सै, फिर भी चली गई खेतां में, उन्नै ना देख्या घर का काम करके जाऊं। घरां कान्नी तो आइए कोनी, खेत में बिगी नोन की नहीं होना। कोई ना, आए पाछे ले लिए उसने। वो तो मैं आप देख लूंगी। इब तो कोनी बनाओगे चाचू? मैं कॉफी ठंडी होने लग रही हूँ। पी ले जाके। ठीक सै माँ। आपे बना दूंगी मैं। संदीप, अरे के है इन फोनां में? हाँ भाई। कौन धरया? हाँ भाई। हाँ भाई कोनी, इन फोनां में किमे कोनी धरया, थोड़ा काम धंधा कर ले। न्यू बता, खेती बणी कोनी, भगवान ने किमे दिया कोनी। फिर इसमें अपनी क्या गलती है? भाई, गलती तो कोनी, लेकिन किमे नहीं हाथ पां लाओगा, कमाई नहीं करेगा, तो किस तरह घर का काम चलेगा? भाई, किते ढंग की नौकरी मिलेगी ना, तो मैं अपने आप कर लूंगा। पर ढंग की मिलेगी जी मिलेगी, इतने किमे इसी कर ले भाई, प्राइवेट कर ले, ये जरूरी है सरकारी करनी भाई? तने मन्ने ये पढ़ाया था कि भाई, अब प्राइवेट नौकरी करूं। भाई, पढ़ाई एक नौकरी खातर कोनी होंदी, पढ़ाई जीवन में काम आवे, हर कदम पर काम आवे, खेती में काम आवे, हैं, किमे कर ले, व्यापार में काम आवे, पढ़ाई तो सारा ही काम आवे है। देख भाई, सीरी लगा ले या मजदूर लगा ले, खेती का काम मेरे पे तो कोनी राजेश। हाँ, कोई नौकरी मिलेगी ढंग की तो मैं कर लूंगा। मैं बताऊं, वो टेम चाल्या जिब पांचवां के मजदूर लाग जाया करदे। इब तो न्यू कह भाई दिहाड़ी पे चालांगे, दिहाड़ी भी कितनी है, 700 रुपये, कड़ तै आवैंगे रे। तो फिर तू के चाहवै भाई? तन्नै आज तक पहला तो इतने भाषण कोनी दिए। भाषण क्या देते यार, मन्नै तो खेती में किमे आराम नै दिया कोनी, ज्यां तै कहूँ भाई किमे और किमे धंधा कर ले, घर का काम चल ले। इब जो था पूंजी वा खेती पे लगा दी, किमे रहा हाथ कोनी, इब किस तरह करां? तो एक काम करिए, मामा नै कह दिए, ट्रांसपोर्ट में चला जाऊंगा उस आली में, और उड़ै मैनेजर की नौकरी दे देगा मेरी। जितना सरकारी नहीं मिलेगी, इतना उड़ै करी जाऊंगा, फिर छोड़ के आ जाऊंगा। या तो कर सका है। चलो कर लूंगा बात, लेकिन भाई जो मैनेजर की ख्वाब रखे हैं शुरू में, वो कामयाब घाट होया करें। अरे काम सीखेगा जिबे मैनेजर बनेगा, पहली तन्नै मैनेजर बना दे। तो मैं उड़ै पल्लेदारी करूंगा भाई जाके ना, तू भी इसी बात करण लग रहा। अरे पल्लेदारी कोनी, और भी घणे काम है, लोडिंग बॉय भी हो, उसकी नौकरी देगा तो मामा तन्नै। ओ भाई, तू मन्नै किते भेजना हो ना, भेज दे, ठीक सै, चला जाऊंगा मैं। न्यू क्यां करिए। भिवानी जाके ना, और माँ की रिपोर्ट ठा ल्याइए, के है, दर्द रही जा सारी हाण, बेरा लाग गया। 3 दिन में आया करै। पहला भी तेली बोड़िया चेक करा के ल्याया था मैं, उसकी भी 3 दिन में आई थी। तो तड़के चले जाइए। हाँ, तड़के चले जाऊंगा। न्यू है, संदीप डॉक्टर नै दिखा लेंगे, वो बता देगा के कुछ है। आगे पाछे थारा मुंह मंडाणिया ही रही जाके संदीप। सतीश नै दिखा लिए, बढ़िया डॉक्टर सै वो, जिंदल में तै आया है। उसनै दिखा लेंगे फिर। हाँ। ले यार, उस मंडाणी के गैल पड़े रहे। अरे, को मैं पाणी कढ़वाया हूँ बाजरा का, ज्वार का। अर तैं इतना भाई डांगरां कर दिए आज। कर दूंगा। पिंटू आली मोटर ठा ल्या, बड्डी मोटर सै, तावली काढ देगी। लाइट तो बड्डी आली कोनी, सिंगल फेस की लाइट है, और गूंगा आली ल्याणी पड़ेगी छोटी। ठीक सै लिया, मैं डांगरां कर लूंगा इतना। हाँ, कर ले। ठीक सै। पाणी कोनी प्या राख्या, पाणी प्या दिए। ठीक सै भाई। तावला आ जाइए रे। अरे मैं के उड़ै बैठूंगा? आए। हाँ बेबे। के है यो? बेबे। ना तो तन्नै बेड साफ करया और ना तन्नै चादर बदली। तू घर में ले क्यों रखी हमने? ना, बेड तो साफ कर दिया था बेबे मन्नै। आज आंधी आई थी तो दोबारा धूल चढ़ गई होगी। झूठ ना बोले, झूठ ना बोले, झूठ पसंद कोनी मन्नै। मैं सच्ची कहूँ बेबे, 4 बजे की उठ के सारा काम कर दिया था घर का, इब दोबारा भी तो हो जा है। और रही चादर वाली बात, तो मैं भी कपड़े देखूं थी, सारे इकट्ठे करके धोऊं और मशीन में। जबान लड़ावै के? ना। हैं? आक शान दिखा कि मन्नै काम कर दिया है। काम तो तू करेगी, और के तेरी माँ करेगी? बेबे, फिर माँ ते क्यों जाण लाग रही है? मन्नै कह दी तो सारा काम मैं ही करूंगी ना। मैं तो तेरी माँ ते भी जाऊंगी, तेरे बाप ते भी जाऊंगी, बोल क्या करेगी? ना बेबे, तू घर क्यां ती तो ना जावे, और बाकी तो जितना काम करवाणा तो मेरे ते बता दे, मैं सारा काम करण लाग रही, फिर भी सुणावे तू, या तो गलत बात है ना। मैं तो छिक कै काम बताऊं, करे जब ना तू बुआ, वो तेरे ढेर कपड़े का पड़ा मशीन में, धो दिए तन्नै? बेबे, कल सारा दिन खेत में लग गया, फिर सवेरे बखत का। बात तन्नै ऊपर नहीं जाण देती। एक बात को तो उसके ऊपर बहाना मार दे, यो काम रह गया, यो काम रह गया, यो काम मार गई थी, हैं? क्यों तेरी शर्म भाज रही है? एक कौन सा काम रह गया, न्यू बता दे मन्नै, वो ही कर दूंगी मैं पहले। चादर बिछा दी? चादर तो सूखने दे रखी। शीशा साफ कर दिया? स्प्रे कोनी था, फिर जद कोनी करे आज। पिटणे काम कर रही है तू। कोई बात कोनी दीदी, मन्नै मंगवा रखा है। कोई बात कोनी। ये तो ये काम। जे दोबारा मन्नै शिकायत का मौका मिले ना और घर का काम नहीं करया, तो मेरे तै बुरा नहीं होगा। आई समझ में? बात बहाने बहाने, यो नहीं होया, वो नहीं होया, काम कर कर राजी नहीं। सूरी। सारा काम तो करण लाग रही, फिर भी कदर ही कोनी इस घर में। माँ, बहुत हो ली है, ये बर्दाश्त नहीं करूंगा। के हक सै उसका? अरे छोटी बात के हो री सै? बात की, वा छोटी है उसतै, किस तरह मारी उसने? किसकै मारी, किसती मारी? गुंजन ने मारी। किसकै? तेरी बहू कै। रहण दे, नंबर ना बनाए करूं मैं, किमे तो धंधा कर कर राजी कोनी बड़नी। अच्छा, वो झूठ बोल रहा है, आंसू कोन थमे थे उसके। हो हो, ये मैडम के आंसू दिखण लाग गए। कै साल हो गए, तन्ने बेरा माँ कौन किसी सै, लेकिन तै कहना कोन चाहती, तै तो देख के भी अनदेखी करे सै। ए रे भाई, मेरा तो सर ना खावे, पहले ही दर्द हो रहा है। माँ, वो तो दवाई दवावांगे हमने, तेरी फिकर सै चिंता। ए माँ की चिंता हुंदा नहीं, एड़ा माती बन का कोनी आता था लुगाई का। तू न्यू बता, तेरा कदे दुख दर्द होया करदा, बापू मेरे कोन लिया करदा के? हैं? ए रे, ओ मर गया, मैं मर जू नी उसकी जगह, न्याल हो जू रे। क्या ना ये दम देखने थे आज। तन्ने कदे किमे कहूं ना, तो तू न्यू ए कहे है बात, अक मैं मर जा, जिसकी आई हो वोए मरेगा। लेकिन तन्ने घर में समझानी चाहिए, के करण लाग रही हो, लेकिन तू ना उसने काख में दाब रही है, और उसने ना आया तो कूड़ा सै। पर ए रे धन्नू, अच्छी लागे है, किमे करती तो कोनी, एक काम घाल दे, सांझ लग कोनी निबड़े उस पे। दोनों अच्छी लागे तन्ने बात बात में, लेकिन मन्ने तै तो वाए अच्छी लागे सै बस, या तो तन्ने भांदी कोनी जमा ए। अरे गरीब होगी, धन नहीं ल्याई तो क्या हो गया? गरीब किसी को कोनी। अरे भाई, भांदी कोनी। और? बहू धन्नू एक सी है मन्ने, अर बेटे भी धन्नू एक से सैं। मैं कहूँ हूँ ना, जिब तो एक से हैं, और पाछे तै जो करें ताती, मन्ने सारा बेरा है। मैं बताऊं, या पक्षपात करेगी ना, तो दुख पाओगी माँ, मैं तो एक बात जानू। ए रे, पै री हूँ मैं तो हूँ, जा काम कर ले तेरा, जा, सर ना खा बैठ बैठ के, मेरे तो पहला ही दर्द हो रहा है। मन्ने तो बोलण तो देवे कोनी तू, अक जाके काम कर ले तेरा। काम तो मैं करूँ ही हूँ, लेकिन यो कौन सा न्याय है घर में? तन्ने कहनी पड़ेगी उसकी, बस सीधी बात सै माँ, नहीं कहो तो वा बता दे। फिर वो किमे कहंदी तो कोनी किसे ने। माँ, जानबूझ के नै अनजान ना बना तू, तन्ने सारा बेरा है, के कहण लाग रही है। मार राखे उसका आज। ए रे, मैं पूछ लूंगी उसती, जा। पूछ लेगी। ठीक सै, वो रिपोर्ट आ गई होगी, मैं दिखाऊं तेरी, संदीप ने दिखा ल्याऊं। चल भाई, दिखा ल्याइए। ठीक सै। बेरा नी के बढ़ रहा है। आज छोरा भी सिखा दिया बहू ने। माँ। हाँ भाई, आ गया रे। मैं तो आ गया। के ज्ञान सही? अरे भाई, ज्ञान के हुआ था, जमा जी लिकड़न लाग गया। माँ, थारे ती 100 बार कही थी, पहला डॉक्टर ने दिखा ल्यो। इब या बीमारी बढ़ गई ना, इब डॉक्टर के बाहर की बात सै या, कौन सुन मानती उनकी? बाहर की बात। अरे भाई, क्या है रिपोर्ट में? रिपोर्ट में एक चीज भी तो ठीक कोनी। बीपी है वो बढ़ रहा है, लीवर पर सोजन सै, आंदा में सोजन सै। या तो कोई खास बात कोनी है तो यार, और कोई दिक्कत तो ना है? ये खास कोनी है, तम ले उस मंडाणी के चले जाओ थे। मैं पहला भी कहा करता थारे ती, भ्याणी दिखा ले माँ ने, फिर तक किसे कोनी मान्या। ये सोजन तो आ जाए, इन्फेक्शन तो ना है? इन्फेक्शन भी है भाई, माँ के आंता पर इन्फेक्शन है और सोजन है लीवर में। ए रे भाई, बुढ़ापा में यू है किमे होगा। बुढ़ापा कोनी माँ, ये बीमारी के लक्षण सै, इन्फेक्शन है तो कोई ना कोई बीमारी जरूर सै। ए बेटी गुंजन है, आगन ले इतनी कुर्सी है। हाँ माँ। हाँ माँ, तो ठीक सै, तन्ने जमा शर्म तार के धर दी। नू तो देख्या के स्यामी कौन बैठा है। ताऊ जी बैठे। तो फिर खड़ी हो ले, म्हारे घर में या रिवाज कोन्या। अरे छोड़ इस बात ने, पहले माँ की चिंता करो भाई। भाई, माँ की चिंता तो नू है, एक जनी ने इसका धोरा रहना पड़ेगा, और तेली बढ़िया रह जाएगी आड़े। क्यों, भाभी ने तो घर के काम सै, किते खेत के काम सै, इस पर काम बना कोनी, तो माँ की सेवा तो करेगी। ठीक सै भैया, काम या कर लेगी। ठीक सै माँ, या करेगी। भाई, गुंजन करेगी मेरी सेवा। तो फिर गुंजन ने छोड़ा माँ। उस पे कोनी कराऊं, वो तो वो सूरी पड़ी है। माँ, के दे देगी। मेरे बस की कोन्या, और ना मैं काम करूं। के बात है? हाँ, इन्हों कुकर बोल। हैं? इब और कोई तीसरी आओगी आड़े? मंजूरी कण खातर है। वा कित कित अड़ेगी? खेत का करेगी, घर का करेगी, माँ का करेगी? वा चाहे किसे का करो। अच्छा, अच्छा, डांगर बंध रही है। मन्ने ठेका कोनी ले रख्या, पर मैं कोन्या करूं। ये घर में बीमार आदमी हो जाए तो करना पड़ा करे। हाँ, तो फिर आप कर ल्यो। तो हम तो कराए हाँ, लेकिन लुगाई का काम तो लुगाई करया करे। ए गुंजन है, या उम्मीद तो कोनी थी बेटी तेरे तै। और चढ़ा ले माँ सर पे, तन्ने सर पे चढ़ा रखी थी। हाँ, मैं तो मरी जाऊं तेरे पे। ए माँ, उम्मीद तो किसी तै होती ए कोन्या। हाँ, न्यू क्या और मैं तो कहूँ मर जा, क्यों दिन काटण लाग रही बीमारी में? हमने भी परेशान कर रही, इन्हें भी परेशान कर रही। क्या खातर मर जा? माँ कोनी म्हारी, न्यू मर जाएगी। भाई, तो मैं ले जा अपनी गेला। तू भी चुप हो कि नहीं? मतलब गाड़ दूंगा ये। भाई, सेवा मन्ने तै हो, मारण थोड़ी हो। और घर में लड़ाई करने का कोई फायदा तो नहीं। मैं करूंगी माँ की सेवा। भाभी तो कित कित अड़ेगी? तू बोल जा। क्यों, क्या करेगा? हाँ, इन्हों क्या तक कहे, मन्ने तो भतेरे जुल्म करे उसपे बेचारी पे। और आज वो फिर भी न्यू कह मैं करूंगी सेवा, और तू न्यू कह मर जा। माँ, कोई बात नहीं, मैं थारी बात का तो नहीं बुरा मानना। माँ, ये तेरे तो लाड लडावड़े हैं, या छूट तन्ने दी उड़ी इस तई ना, तो या कौन करे? इसके तो देवते भी काम करे रे। मारो गुस्सा हमरे रे। दो चाल दो कितना मटिया। माँ। साइड में चार दाने। तू रो ना माँ। बेशक तन्ने मेरे ते बुरा करे तेरे गले। माँ, इब तो समझ गई होगी तू, आ गई होगी तेरे समझ में। नू देख ले, तेरी बीमारी में भी या ए काम आई है, अर तू इसे ने दुत्कार्या करदी। या तो तन्ने सर पर चढ़ा ली, माँ बना दी म्हारी माँ, अर इब काबू कोनी आवै या। तो फिर के बात होगी देवर, चाहे सेवा या करो, चाहे मैं करूँ, बात तो एक ही है ना। अर माँ, बेशक तो तन्ने मैं ते अपने पेट तै जन्म ना दिया हो, फिर भी मैं अपनी माँ तै बढ़ के मानूं तन्ने, तेरी खूब सेवा करूंगी। ओ भाई, मन्ने को चुप हो जा, तू घर का नाश करावै सै। भाई, माँ ए रहोगी, मेरी भी माँ है। अर इस घर तै माँ नहीं, या जागी। क्यों जागी मैं? मन, तै जागी। संदीप। कह रहा है। माँ तै भी मान जा। ना रे, घर की लक्ष्मी है, न्यू क्यूकर जाण दे। माँ, या किमे लक्ष्मी कोनी, या डाकण सै, अर खा जाएगी इस घर नै। कुछ कोनी खावै रे। समझ जा किमे। देख माँ का कितना बड़ा दिल सै, मान जा किसे की। माँ, तो बैठ जा, बैठ जा। माँ, चक्कर चक्कर आ जाएगा, बैठ जा। शांति का टेम दूं तन्ने, जब मान गई ना तो ठीक सै, नहीं थारे घर ना होगी, बता दी है। कोई बात कोनी गुंजन, संदीप का तो थमने बेरा है ना, सिर्फ 2 मिनट का गुस्सा है, बाद में उसे के उसे। अर माँ, थम भी ज्यादा चिंता ना करो, ज्यादा टेंशन लेओगे ना तो बीपी लो हो जाएगा आपका, फिर ज्यादा बीमार हो जाओगे। ज्यातै आराम कर लो थोड़ी देर। ना मंजू, गलती सारी मेरी है। मैं धन के अहंकार म्ह आंधी होगी थी, मन्ने रिश्ते नाते दिखे ना थे, और आज जब मेरे तै दूर जाते दिखे, तो मन्ने बेरा पाट्या कि परिवार का होणा कितना जरूरी हो। जब इंसान तै परिवार दूर हो जाए ना, तो उधर कुछ कोनी रहता, खाली माटी हो जाए। माँ। धन काम कोनी आया करे बेटी, परिवार काम आया करे है। अर तू जितना बांध के रखे नी, उतना ही अच्छा हुआ है। अर जद बिखरण लाग जाए नी, सब किमे बिखर जाया करे है। हाँ माँ, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। अरे बहू तो घर की लक्ष्मी होया करे है, ये घर तै बाहर लिकड़ जे नी, घर में कुछ कोनी बचे। अर माँ, न्यू कहा करे, सवेरे का भूले होड़ा अगर शाम नै वापस आ जा ना, तो उसने भूला कोनी कहा करे। देख, बेबे कै अकल लाग गई, इसकै सब किमे समझ में आ गया। आपां हंसी खुशी रहा करांगे सारे जणे मिलके।